वबल्लगना रसूलुन नबियुल हबीबुल करीमुर रऊफुर रहीम वनहनु अला ज़ालिका लमिन शाहिदीन वशाकिरीन वज़ाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। वाशान अरबिय पाक जो मालिक लकब लौला कजो वाली ज़मीन अफ़ला कजो बलगलोना बिकमालिही। बेशक मोहम्मद नूरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया जैखा पुर नूरा ज़ुल्मत कई जदूरा कशफत दुजा बिजमालिही। वस्फ़ सुने जो बेबयां गाए खुदा खुद जैं जो शान शाहिद सचो आहे कुरान हसन जमी खिसाली। अहमद अली मलको फलक सलवात चे थी सब खलक मोमिन पढ़ तू हर पलक सल्लू अलैहि वालिही। दुरूद शरीफ बुलंद आवाज़ सां दुरूद शरीफ। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदना व नबीना व हबीबना व तबीब कुलूबना व मौलाना व मौलाना व मलाज़ना व मलजना मुहम्मद वाला आलिही व अस्हाबिही व अहले बैतिही व बारिक व सल्लिम। बिरादराने इस्लाम, मुअज़्ज़िज़ उलमाए किराम, हुफ़ाज़े कुरान, प्यारी भलारी कुर्बन भरी जमात सगोरी, आवाज़े खिदमत में मुआजिज़ा रब्बुल आलमीन जे कुरान करीम मां मारूफ तरीन आयत सगोरी तिलावत करण जो शरफ हासिल कयो आहे। इंशाअल्लाह ताला मुख्तसर टाइम में
सगोरी जो लफ्ज़ी तर्जुमो चंद जरूरी मसाइल बिलखुसूस नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी आमद तशरीफ आवरी महबूबन जो मीलाद शरीफ अवां जे ख़िदमत में पेश करण जो इरादो आहे। आखिर में दुआ पिनंदासे रब्बुल आलमीन जे बारगाह अर्शे पनाह मां खुदा दा पंहिंजे प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके में असांजा अॻियां पोयां गुनाह माफ़ फरमा। रब्बुल आलमीन सिंध में टुकर नज़र अचे थो, मालिकनि छा सिंध जे दरिया खे नहरनि ऐं शाखुनि खे पंहिंजे रहमत जे पाणीअ सां जारी सारी फरमा। या अल्लाह रहमत जो मींहुं वसाए। रब्बुल आलमीन पंहिंजे प्यारे हबीब अरबी अजीब हज़रत मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं महबूब जे असहाबन अहल बेतन सगोरन उलमा औलिया सुलहा रब करीम उन्हनि जी बि सही ऐं सची मोहबत नसीब फरमा। अज़ीज़ भाइरो, बिला ताख़ीर तमहीद ऐं तिवालत खां सवाइ क़ुरान करीम जे हिन आयत जो तर्जुमो अव्हांखे पेश करियां थो। हिन आयत सगोरी में अल्लाह पाक जल शान पंहिंजे महबूब जूं सुहिणियूं सुहिणियूं वसफ़ूं बयान फरमायूं आहिनि। अदा सम्झो था न, तमसील आहे जीअं आशिक पंहिंजे महबूब जूं वसफ़ूं बयान कंदे थकबो न आहे। चवंदो आहे त मुंहिंजे महबूब जी अख वाजे आहे। चवंदो न अखियूं छा, उनजी ज़ुबान बि वाजे आहे। उनजा लब, उनजा गल, उनजा ज़ुल्फ, उनजी गुफ़्तार, उनजी रफ़्तार, उनजो किरदार इहे बयान कंदे कंदे वधंदो आहे त हिन आयत में रब्बुल आलमीन पंहिंजे महबूब जूं वसफ़ूं ईअं थो बयान फरमाए। कॾहिं अल्लाह पाक महबूब जी नबूवत थो बयान फरमाए, कॾहिं शाहिद हुजनि, कॾहिं मुबशर, कॾहिं नज़ीर, कॾहिं दाइयन इलल्लाह बिइज़्निही, कॾहिं सिराज मुनीर। अल्लाह ताला बि परे दर परे पंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं सुहिणियूं सुहिणियूं वसफ़ूं बयान थो फरमाए। उहे कहिड़ियूं वसफ़ूं आहिनि? अवां हिकिड़ो दफ़ो बुलंद आवाज़ सां दुरूद शरीफ़ पढ़ो, अव्हांखे क़ुरान करीम ॿुधायां। अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम व बारिक अला सय्यिदना व नबीना व मौलाना मुहम्मद व अला आलिही व अस्हाबिही व अहल बैतिही व बारिक व सल्लिम अलैहि तस्लीमा। अल्लाह साईं इरशाद फरमायो,
अल्लाह ताला फरमाए तो या अय्युहन नबी इन्ना अर्सलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा। वदाइयन इलल्लाह बिइज़्निही व सिराजन मुनीरा। अल्लाह जल्ल शानु फरमाए थो ए मुझा सोना नबी है, ए नबीन जा नबी है, ए कायनात जे ज़रे ज़रे जा नबी मिठा मोहम्मद करीम है सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। असां जो नबी इंसान जो नबी, जिन्नात जो नबी, मलाइकन जो नबी, लोह कलम अर्श फर्श जिब्रील मीकाईल आदम हवा मूसा ईसा, पर पूरी कायनात में जेका खुदा जी खुदाई आहे तंहिंजो मोहम्मद करीम नबी आहे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। माना आयत जी इब्तिदा ईअं खणी तसव्वुर कयो त अल्लाह फरमाए थो या नबी, चओ छा हेॾे तवजह कयो, छा या नबी। अवां ॿुधंदा आहियो हिन दौर में अक्सर बेशतर वहाबी चवंदा आहिनि त क़ुरान में या नबी लिखियल कोन्हे। अवां चवंदा आहिनि या रसूल अल्लाह बि क़ुरान में लिखियल कोन्हे ऐं या मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो बि लिखियल कोन्हे। इन जे करे उन्हनि जे मस्जिद में वेंदो त तव्हांखे या नबी या रसूल अल्लाह या मुहम्मद नज़र न ईंदो। पर ॾिसो अव्हांखे मां क़ुरान मां ॿुधायां थो त क़ुरान में या नबी लिखियल आहे न। अल्लाह फरमायो या अय्युहन नबी, ए नबी या नबी। अल्लाह तो फरमाए तहक़ीक़ अदा न मूंखे त खपे कोन, मां त बंदि करे छॾियो, मूंखे त ज़रूरत ई कान्हे, जमात खे खपे। बिस्मिल्लाह रहमान रहीम, शाबाश, हिनखे ज़रूरत आहे, हिनखे हलाए ॾे। अज़ीज़ भाउ तवजह कयो, अल्लाह ताला हिन आयत में पहिरीं वस्फ़ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बयान थो फरमाए त असांजो नबी नबी आहे। अदा सलाद पढ़ायो, अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व नबीना व मौलाना मुहम्मद व अला आलिही व अस्हाबिही व अहल बैतिही व बारिक व सल्लिम अलैहि तस्लीमा। पहली वस्फ़ रसूलुल्लाह जी आहे नबूवत। चओ छा? नबूवत। अॻिते अल्लाह से इरशाद फरमायो, अल्लाह ताला फरमाए तो इन्ना अर्सलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा।
असां तोखे दुनिया जे तख़्ते ते मोकिलियो शाहिद बनाए मुबारक ॾींदड़ नबी बनाए ऐं नज़ीर बनाए मिठा महबूब असां तोखे दुनिया ते मोकिलियो आहे। नबूवत शाहिद ऐं मुबारक ॾींदड़ ऐं ढेजारींदड़ इहे 4 वस्फ़ूं अलाह सही बयान फरमायूं। अञा अॻिते अलाह फरमायो वदाइयन इलल्लाह बिइज़्निही वसिराजम मुनीरा। महबूब असां तोखे शाहिद बनाए मोकिलियो मुबशर नज़ीर ऐं अल्लाह जे मखलूक खे तूं सॾींदो आहे अल्लाह जे इज़्न सां माना जेके बाना रब खां परे हूंदा आहिनि तंहिंखे तूं रब सां मिलाईंदो आहे। मां तूं सिज सिराज माना सिज पाण रोशन पर अल्लाह फरमायो न ए मदीने वारा मां रब तोखे सिज बनाए मोकिलियो पर रुगो पाण रोशन न तूं दुनिया खे रोशन बनाईंदड़ सिज अज़ीज़ भाउ। 6 वस्फ़ूं आहिनि जेके अलाह साईं महबूब जूं बयान फरमायूं। हाणे हेॾे तवजह कयो हिन आयत में हिकिड़ो लफ़्ज़ तमामु मानादार आहे। ओ लफ़्ज़ आहे इन्ना अरसलना तहक़ीक़ असां तोखे मोकिलियो। अबा मोकिलबो हुनखे आहे जेका शइ अॻु में हुजे ईअं न। ही आज हिते तॾहिं आयो जॾहिं अॻे हुयो अवी मस्जिद में तॾहिं आयो जॾहिं अॻे हुयो हे लाउड स्पीकर तॾहिं आयो जॾहिं अॻे हुयो ही मूवी तॾहिं आई जॾहिं अॻे हुई। इहे लफ़्ज़ ॿुधाइनि था त मिठो मुहम्मद काइनात में अव्वल आहे। चओ छा आहे? मां ईअं न अव्हांखे क़ुर बि ॿुधाईंदुसि हदीस बि ॿुधायांव। क़ुर त नबी साईं अव्वल आहे कुझु सुभान अल्लाह त चओ माशा अल्लाह। हेॾे तवजह कयो अल्लाह इरशाद फरमायो अल्लाह ताला फरमाए तो हुवल अव्वल वल आखिर वज़ाहिर वल बातिन वहुव बिकुल्लि शैइन अलीम। माना आहे इहो अव्वला इहो आखिरा इहो ज़ाहिरा इहो बातिना इहो कुल शइ जो ॼाणंदड़ आहे। इहे 5 सिफ़तूं अलाह पाक जल शानहू जूं आहिनि। कंहिंजूं आहिनि? चओ कंहिंजूं आहिनि? पोइ माना थींदी ख़ुदा वला ख़ुदा आखिरा ख़ुदा ज़ाहिरा ख़ुदा बातिना ख़ुदा कुल शइ जो अलीम आहे। वरी ॿी माना ॿुधण जी नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जे हदीस पाक जो खातिमुल मुहद्दिसीन हज़रत अल्लामा शेख अब्दुल हक मुहद्दिस दहलवी रहमतुल्लाह तआला अलैह जंहिंखे असां त मञींदा आहियूं पर मौलवी अशरफ अली थानवी लिखे थो ही नबी पाक जो एॾो प्यारो हुयो जंहिंखे हर रोज़ रसूलुल्लाह जी ज़ियारत थींदी हुई। हर रोज़ अल्लाह पाक जल शानहू हिन आलिम रब्बानीअ खे रसूलुल्लाह जी ज़ियारत कराईंदो हुयो। ऐं मां पढ़ियो आहे त हदीस जो शरह मदीने पाक में लिखंदो हुयो जॾहिं बि
कंहिं हदीस में उनखे मुश्किल थींदो हुयो, को शक नज़र ईंदो हुयो त पाण फरमाए थो त मां मदीने वारे खां पुछी पोइ उहा हदीस लिखंदो आहियां। या रसूल अल्लाह, हीअ हदीस कूड़ी, हीअ हदीस सची, हिनजी इस्नाद मुतसिल, हिनजी इस्नाद मुनक़ते, हिन जा रावी सच्चा या कूड़ा नबी साईं ॿुधाईंदा हुया त पोइ उहा हदीस मां लिखंदो आहियां। उहे चओ ही वॾो मुहद्दिस आहे न, ॾाढा ॻाल्हाए वॾो न, कामिल आहे न, अकमल। ओ इन मुहद्दिस हिकिड़ो किताब लिखियो आहे मदारिज नबूवत। छा लिखियो आहे? हे गौर कयो, छा लिखियो आहे? उन जे मुठ में हीअ आयत लिखे थो, आयत लिखी चए थो ही 5 ई सिफ़तूं अल्लाह ताला जूं त आहिनि, पर ही 5 ई सिफ़तूं मिठे मोहम्मद करीम जूं बि आहिनि। चओ आहिनि ही नबी साईं जूं सिफ़तूं। वरी यादि ॾियारियां कहिड़ियूं? वल अव्वल वल आखिर वज़ाहिर वल बातिन वहुव बिकुल्ल शैइन अलीम। क़ुरान वणेव त सुभान अल्लाह चइजो, न वणेव त पोइ तव्हांजी मर्ज़ी, अरे वणेव त सुभान अल्लाह चइजो। ईअं न अल्लाह फरमायो महबूब अव्वल आहे, मुस्तफ़ा आख़िर आहे, मुस्तफ़ा ज़ाहिर आहे, मुस्तफ़ा बातिन आहे, मुस्तफ़ा बि कुल शइ जो ॼाणंदड़ आहे। अमीत अलहमदुल्ला सभु सुनी आहियो, ईअं न को वादी वादी त हिते हूंदो कोन आहे, ईअं न ज़रूरत न अलहमदुल्ला, पर वरी बि सिखो ॻाल्हियूं। मत सुभाणे अवांजी या टेप या को वाइज़ ॿुधी ऐं चए थो बाबा मौलीअ करात सरासर शिरक पे कयो, कुफ्र। अल्लाह बावल, नबी साईं बावल, अल्लाह बाखिर, नबी साईं बाखिर, अल्लाह ज़ाहिर, मुस्तफ़ा ज़ाहिर, अल्लाह बातिन, मुस्तफ़ा बातिन, अल्लाह कुल शइ जो अलीम, मुस्तफ़ा कुल शइ जो अलीम। मां चवां थो या हिकिड़ी आयत न क़ुरान जूं खे सवाइ तूं थो ॿुधायां त अल्लाह पंहिंजूं सिफ़तूं मिठे मोहम्मद खे ॾिनियूं आहिनि। चओ ॾिनियूं आहिनि। हाणे क़ुरान ॿुधो, अल्लाह फरमाए थो इन अल्लाह बिन्नास लरऊफुर रहीम। सुभान अल्लाह ने चवंदो त मां वाइज़ न ॿुधाईंदो। क़ुरान जो ग़ालिबन ॿियो सिपारो आहे, ईअं न मिसाल। अल्लाह फरमाए थो तहक़ीक़ अल्लाह ताला इंसाननि जे लाइ रऊफ़ आहे, रहीम आहे। ख़ुदा चाहे ॻाल्हायो ॻाल्हायो, रऊफ़ ऐं रहीम। वरी ॿी आयत ॿुधो, अल्लाह फरमाए थो लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफुर रहीम। अल्लाह फरमाए अलबत्ता तहक़ीक़ अवां ॾे आयो रसूल शानदार अवां पर अवां ते एॾो महिरबान आहे, अवां जी नंढड़ी तकलीफ़ अवां खे कंदो लॻे, अवां खे थाबो अचे, अवां खे नंढड़ी तकलीफ़ करोड़नि मेलनि ते अचे, उहा नंढड़ी तकलीफ़ बि मदीने वारे मोहम्मद ते गरी गुज़रंदी आहे।
आओ न अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीस रसूलुल्लाह हरीस आहे पर हिर्स बि माल जो न दौलत जो न औलाद जो न सोन चांदी हीरा जवाहिर जो न अल्लाह फरमाए थो मुंहिंजे माऊअ खे हिर्स आहे मुंहिंजी उम्मत वधे कलमूं पढ़े त मां मोहम्मद हुनखे जन्नत में वठी वञा हीअ बि रसूलुल्लाह जी सिफ़त आहे अल्लाह फरमाए थो न अञा ॿुध दिल मुमिनीन रऊफ़ुर रहीम अल्लाह फरमाए थो मिठो मोहम्मद मोमिननि जे लाइ रऊफ़ ऐं रहीम आहे चओ क़ुरान आहे न शिरक थियो हाकिम असली हाकिम आहियां ईअं न वरी ॿी आहे थो ॿुधायां ॿुधो फला वरब्बिक ला युमिनून हत्ता युहक्किमूक फीमा शजर बैनहुम सुम्मा ला यजिदू फी अनफुसिहिम हरजन मिम्मा क़दैत व युसल्लिमू तस्लीमा क़ुरान ॿुधी सुभान अल्लाह चवंदो त ख़ुदा जी रहमत वसंदे मस्जिद में एॾो वञी आया आहियो ऐं जॾहिं राति गुज़रंदी वेंदी आहे त ख़ुदा जे रहमत जा दरवाज़ा खुलंदा आहिनि चओ छा खुलंदा आहिनि अलाह साईं जे रहमत जा दर हाणे बि खुलियल आहिनि सुभान अल्लाह जो हिकिड़ो शेर ॿुधायां ओ बेहद बख़्शिश जा लखे बाब खुलिया ओ जेके जाॻिया तन खे दाज मिलिया गॾु पढ़ायो ओ बेहद बख़्शिश जा लखे बाब खुलिया ओ जेके जाॻिया तन खे दाज मिलिया तो न तलब कई विया इनाम हलिया तो न तलब कई विया इनाम हलिया तो न तलब कई विया इनाम हलिया उस ते सजण विया कलकान पई अजूं राति असुर पखिन लात लई बोली बाजारी कुर्बन वारी कही अजूं राति असुर हाणे बि मां तोखे लिखी थो ॾियां ओ मिलाद करण वारा ओ मिलाद में अचण वारा अक़ीदो तुंहिंजो सही हुजे मुंहिंजो ईमान आहे तो मां जो मिलाद थींदो आहे उते मिठो मोहम्मद पाण ईंदो आहे अज़ीज़ भाउ थोरो ज़िक्र शरीफ़ पढ़ त क़ल्ब में ईमान जो नूर पैदा थिए पढ़ने ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आए तू याद कजो विसारे न सघजो आओ न अल्लाह फरमाए तो मां हाकिम आहियां चओ मां छा आहियां थोरो ॾाढियां वरी ॿी आयत में फरमाए फला वरब्बिक
ला युमिनून हत्ता युहक्किमूक फीमा शजर बैनहुमा सुम्मा ला यजिदू फी अनफुसिहिम हरजम मिम्मा कदैत व युसल्लिमू तस्लीमा। माना गौर सां ॿुधा। अल्लाह फरमाए तो महबूब मूंखे तुंहिंजो रब जो कसम ला ज़ाइदिया ओ महबूब ये मोमिन कोन थींदा भली नमाज पढ़नि भली रोज़ा रखनि भली हज अदा कनि भली ज़कात ॾियनि भली तबलीग कनि भली बिस्तरा मथे ते रखनि चालीहा चिल्ला कढनि। इहे मोमिन कोन थींदा। इहे मोमिन कॾहिं थींदा जॾहिं तो मोहम्मद खे पंहिंजो हाकिम मञींदा। छा मञींदा? थोरो था जाचो। अल्लाह बि हाकिम ऐं मुस्तफ़ा बि कोन ॾाढा न चई। अल्लाह बि हाकिम मुस्तफ़ा बि। बाक़ी अञा बि हिकिड़ी आहे त ॿुधायां पोइ अॻिते था हलो। अल्लाह फरमाए थो अल्लाह वलियुल लज़ीन आमनू युखरिजुहुम मिनल ज़ुलुमात इलन नूर। मां जे क़ुरान वणेव त सुभाणे अल्लाह चओ वरी चओ अल्लाह वलियुल लज़ीन आमनू युखरिजुहुम मिनल ज़ुलुमात इलन नूर। अब काम सी पारवा तो माशाअल्लाह हिते रोटियो सी पारवा। हाँ हेॾो थींदो ॿुधाईंदे मुंहिंजे ख़्याल में हेॾो जो कयो अल्लाह क़ुरान चए थो अल्लाह मोमिननि जो मददगार आहे। ईअं न ॾाढा अल्लाह तव्हांजो मददगार कोन्हे आहे तव्हांजो मददगार। अल्लाह तव्हांखे ऊंदाईअ मां कढी नूर ॾे पहुचाईंदो आहे। वरी ॿी आयत ॿुधायांव। अल्लाह फरमाए थो इन्नमा वलियुकुमुल्लाह व रसूलुहु वल्लज़ीन आमनू। तहक़ीक़ अल्लाह जो मददगार पर क़ुरान ते रुगो अल्लाह न अल्लाह ते थो मदीने वारो बि तव्हांजो मददगार अहले सुन्नत जो मज़हब क़ुरान मां साबित आहे। मुंहिंजी गारंटी आहे ओ 1400 वरनि खां वठी सहाबा किराम खां अॼु ताईं अहले सुन्नत जेका ॻाल्हि कई आहे उहा क़ुरान में आहे। तहक़ीक़ अल्लाह मददगार। अल्लाह फरमाए थो रुगो मां न पर मुंहिंजो मोहम्मद बि तव्हांजो मददगार आहे। हिकिड़ी हदीस बि तव्हांखे ॿुधायां त रसूलुल्लाह मददगार आहे। आओ न घणा चवंदा आहिनि बसि अल्लाह ई मदद कंदो आहे या छुटा छुटा ताक़त ई कान्हे बसि न ख़ुदा जो कसम मोहम्मद मदद कंदो आहे। हाणे बि मदद कंदो आहे। सॾु कर त ॿुधंदो आहे
रुगो ॿुधंदो न आहे पर ईंदो आहे, रुगो ईंदो न आहे पर मिठो मोहम्मद मुश्किल बि लाहींदो आहे। हिकिड़ी हदीस ॿुधायांव, सहाबे किराम खे जेके 1,24,000 सहाबी हुया, अल्लाह जो कसम आहे जॾहिं उनखे तकलीफ़ थींदी हुई, मुश्किल ईंदो हुयो त उहे अल्लाह ॾे सिधो न, उहे रसूलुल्लाह जे दरबार में ईंदा हुया। खाओ न हिननि जी हणवण आहे अल्लाह अल्लाह अल्लाह, हाओ हूं अल्लाह चंदे लावरी माण्हू कॾहिं अलाह ते तवकल कान कई गंद बनासे हो त अलाह कान जी बोरी मोकिले ॾींदो मथां न, हूअ अलाह बाक़ी दुनिया जी ज़रूरत पवंदी त इंसान, मगर क़ुर चए थो त अलाह बि मददगार आहे, मिठो मोहम्मद बि मददगार आहे। मां हिन साल मदीने शरीफ़ में हुउसि, मां हिकिड़ो वाक़ियो पढ़ियो, मदीने जो नालो ॿुधो तव्हांजी दिलि ठरी पए, तव्हांजो वार वार ठरी पए, तव्हांजे क़ल्ब में जुम्बश पैदा थिए। ऐं मां त चवां त ईअं खणी चओ, कीअं मौला मदीनो ॾेखार ओ भली मार, उलन उदागाए खिने जा, उलन उदागा खिने जा, उलन उदागाए खिने जा। अदियो शाहो लतीफ चए, गॾु चवरायो, अदियो शाहो लतीफ चए, ओ मदनी मोड़ो देखार, ओ रबी मोड़ो देखार, ओ भली मार, उलन उदागाए खिने जा, मोला मदीनो देखार ओ भली मार, लहने उजागाए खिने जा। मदीने पाक में मस्जिद नबवी में कुतुबे सैयर में पढ़ंदे पढ़ंदे हिकिड़ी ॻाल्हि साम्हूं आई, सुभान अल्लाह चओ तोखे ॿुधायां। हिकिड़ो सहाबी आयो, केरु आयो? ॾाढा चओ या रसूल अल्लाह, ओ मुंहिंजा दिलबर महबूब अतमनानी सौदा, या रसूल अल्लाह। थकिजी त कोन चाहियो न, सचो ॻाल्हाइजो न, माशाअल्लाह। महबूब मां रंग जो साधो आया, रंग मुंहिंजो कारो आहे सारो आहे, घर में बिस्तरा न, बाक़ी रिढनि बकरिन जा धन न, उठूं न, मां मिसकीन आहियां, शक्ल बि सादी, या रसूल अल्लाह जंहिं वटि वञा थो मूंखे महिरबानी करे रिश्तो ॾे, निकाह करियां, शादी कयां, ओ मदीने जा अमीर वञा थो त मूंखे मोटाए थो छॾे, सम्झां थो या मुंहिंजी सादगी ऐं कारान मरी वेंदो तॾहिं बि मुंहिंजी शादी थियणु न ॾींदी, ॿुधाए मुंहिंजी शादी थींदी या न। हदीस में आयो आहे महबूब हुनखे भाकुर पाए सीने सां था लाहिनि, चुमी ॾियनि था, ओ साहबी न उमीद न थियो, ॾियण जे लाइ तूं साचो आहे, हल्को आहे, कालो आहे, मिसकीन आहे, पर मां मोहम्मद खे ॾाढो वणे थो। ओ सलीमी जवान बनू सलीम कबीले जो आहे, आयो ऐं शहनशाह जे दरबार में तूं हिकिड़ी शादी थो चई,
पर जेतिरियूं चई ओतिरियूं मां मोहम्मद कराए छॾियो। माना असांजे नबीअ जहिड़ो को सखी आहे ई कोन, जो आहे अहिड़ो सखी जो न हुनजे ज़बान खां कंहिं ॿुधी कान। हा कलमू शरीफ़ पढ़ंदा हुआ, चवंदा हुआ ला इलाहा इल्लल्लाह, ओ इन वारी ला जी माना को माबूद कोन्हे। इहा ला सहाबी चवनि था न असां रसूलुल्लाह खां ॿुधी, बाक़ी रब्बुल आलमीन जो कसम आहे मिठे मोहम्मद कॾहिं न कई कान। हे साहबी या रसूलल्लाह अतमनानी सौदा, शादी मुंहिंजी न थींदी? पाण फरमायाऊं थींदी। पोइ चई या रसूल अल्लाह जल्दी कर, घणियूं हिकिड़ी शादी मूंखे भला करा। पाण मारे यार त हथ खयूं आमुर खणी हथ बियो जो क़ुर चए मोहम्मद जो हथ ख़ुदा जो हथ आहे। पुट सही ॻाल्हि आहे। मता हिननि जे चवण जे करे सिधो सो वठी भॻो ई अलाह ॾे जो सिर विञाए छॾई। हे साहबी कॾहिं बि का तकलीफ़ थींदी हुई हक़ त इहो रसूल मस्जिद में वञ नफ़िल पढ़ दुआ घुर पाण शादी थी वेंदी न। हाणे तुंहिंजी शादी मां थो करायां। आओ न या रसूल अल्लाह केॾे वञा? पाण इशारो फरमायूं ओ मुंहिंजा गुलाम फलाणो घर उन में न्याणी आहे दोशीद हसीन जमील आकिल बालिग। वञुने साहबीअ वटि चईसि मुंहिंजा दिलबर इहा न्याणी मूंखे निकाह करे ॾे, पर हुनखे ॿुधाइजा मां पंहिंजे तरफ़ां नथो चवां, मां मोहम्मद जो गुलाम आहियां, मुस्तफ़ा मोकिलियो आहे। हाणे तुंहिंजी मर्ज़ी आहे न्याणी मूंखे ॾे या न ॾे। नारे तकबीर, अल्लाहु अकबर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, नारे पीर, नारे पीर। हाज़िर सर हाज़िर क़िबला तकड़ो तकड़ो आयो ॿार बीठो हुजे अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। हुनजो वालेकुम अस्सलाम। अदा ख़बरूं ॿुधा? ये ख़बरूं मुंहिंजियूं आहिनि, तुंहिंजे घर में न्याणी आहे, मूंखे शादी कराइणी आहे, शादी करणी आहे, आयो आयो संग मूंखे ॾे। हुन चयो पंहिंजे तरफ़ां चई न मूंखे मदीने वारे मोहम्मद मोकिलियो आहे। तूं भला तरस निकाह तॾहिं थींदो जॾहिं कुंवार हा करे। आओ न ज़ोरी त थींदी कान्हे। औरत राज़ी हुजे आकिल बालिग पोइ निकाह थींदो। मां पंहिंजे धीअ खां पुछी त अचां कम अज़ कम तोखे क़बूल करे थी या न? माना हिन जो मतिलबु आहे तूं असां हा नथो करे बाबा हा त करियां थो पर पुछी त अचां की तुंहिंजी मर्ज़ी। हे वियो घर हे वठी भॻो चई कमु न थियो मुंहिंजो। बाजा सुभान अल्लाह चओ, चओ सुभान अल्लाह। तकड़ो तकड़ो माण्हू वञे अचे पियो। हे वरी घर वियो त जी न्याणी बीठी हुई। छा बीठी हुई? ॾाढा चयो ओ अब्बा ज़ुल्म करे छॾी, इहो छा कई? हिनखे मोटाए छॾी। जे मदीने वारो नाराज़ थी पए त ख़ुदा नाराज़ थी पवंदो। न्याणियूं बि अहिड़ियूं आओ न। इहे न चई त बाबा को जेंटलमैन हुजे, न दाढ़ी न मुछ, सूट पैंट हुजे, ज़मींदार का महल मारी न। अल्लाह जो कसम आहे जे तूं पंहिंजे नियाणियुनि खे क़ुर पढ़ाराईंदे, क़ुर जी तइलीम ॾींदे, क़ुर जो हासिल बनाईंदे उनखे त पोइ मथां
पूरा थींदा पर जे तुंहिंजे घर में टीवी VCR रेडियो फर्श गाना डिश एंटीना अहिड़ियूं बुछड़ियूं शयूं हूंदियूं त पोइ तुंहिंजे घर में इस्लाम जी तइलीम कान हलंदी। मां तव्हांखे हिकिड़ो वाकियो थो ॿुधायां। खैरपुर ज़िले में हिकिड़े शख़्स पंहिंजे न्याणीअ खे क़ुरान पढ़ाए क़ुरान जी हाफ़िज़ाणी बनायो। चओ सुभाणे अल्लाह। हितां वारनि माउरुनि ऐं भेनरुनि खे बि मुंहिंजी अपील आहे त पंहिंजे न्याणियुनि खे क़ुरान जो हाफ़िज़ बनाए। छो नबी साईं फरमायो जंहिं घर में हिकिड़ो हाफ़िज़ पैदा थी पियो अल्लाह पाक उनखे मोकल ॾींदो 7 पीढ़ियूं बिना हिसाब जो जन्नत में वठी वेंदो। मां सम्झां त हाफ़िज़ दाऊ त सॼो मुल्क गेले वेंदो जो सवे हाफ़िज़ अथसि कया पोइ को चंपड़ी पवंदुसि को टंग में को बाह में कई गिलियो खयो हलंदो। हा न अहिड़े तवजह कजो इहा हाफ़िज़ाणी थी पई ॾाढो पीउ ख़ुशि थियो मुंहिंजी धीअ हाफ़िज़ क़ुरान जी हाफ़िज़ाणी। अहिड़े गौर कजो। हिकु ॾींहुं चयसि मुंहिंजी अम्मा एॾो मूंखे वणी थी दिलि चवे थी मां तुंहिंजो अब्बो आहियां पर क़ुरान जे दौलत जे करे तुंहिंजा पेर हुजनि मुंहिंजूं अखियूं हुजनि। बाबा ईअं न चओ मूंखे ॾोह थींदो मां तुंहिंजी धीउ आहियां पुट न करे न तूं हुनजे लाइ क़ुरान पढ़ंदी आहीं चवंदी आहीं यासीन वल क़ुरानिल हकीम इन्नक लमिनल मुरसलीन अला सिरातिन मुस्तकीम। कुंडड़ीअ में मुसले ते क़ुरान जूं लिलोलियूं ॾींदी आहीं मुंहिंजी दिलि ई मुंहिंजी रग रग वार वार ठरी पवंदो आहे। पर बचा तूं जवान थी शादीअ जे लाइक़ा क़ुरान जी हाफ़िज़ाणी त आहीं पर मुंहिंजी दिलि चवे थी मिठो मोहम्मद जी शरीयत पूरी करियां तुंहिंजी शादी करायां। छा करायां ॻाल्हायो सही थोरो ॾाढियां। हाणे वरी शादीअ खां माण्हू क़ुरान खणी छॾियो आहे त न्याणीअ खे शादी न कराइबी क़ुरान बख़्शराइबो हुनखां। मां बि हेॾो ॾिसां खैरपुर 4 रातियूं लाॻी था जलसा हुया मूंखे हिकिड़े चयो हिकिड़े छा कयो आहे जो झंडे सां न्याणीअ खे शादी कराई ॾिजे। छा था ॻाल्हायो त सही झंडो सम्झो था न अलम शरीफ़ ॾियारी दिलि मार खुदाई पए झंडो हिनखे छा कंदो शादी कराए चई पुट बि थी वियो अथसि। चओ तौबा नऊज़ बिल्लाह चओ तौबा नऊज़ बिल्लाह शादी करा। हज़रत अली वेंदो फरमायो त नबी साईं मूंखे फरमायो त 3 शयुनि में तकड़ कजा न्याणी जवान थिए घर में त जल्द फरमाइजा अज़ान अची वञे त नमाज़ पढ़जा को मईत घर में थी पए त हुनखे मिंटनि में दफ़नाइजा। सम्झ में आयो? अम्मा मां तुंहिंजी शादी कराईंदुसि महिरबानी कर छा ख़्याल आहे तुंहिंजो? बाबा जो शादी कराए छॾी मां तुंहिंजी धीअ न कयां जंहिंजे पुठियां लाई हलियो हली वञा पर जो पुछो अथई त मुंहिंजो अर्ज़ु अथई मूंखे जाइल मुड़ुस न मूंखे क़ुरान जो हाफ़िज़ खावंद ॾिजा। छा ॾिजा ॾाढा चओ हा बाबा हाज़िर ॿ ॾींहं गुज़रिया भाउ होसि अदा मुंहिंजो पुटु
ॾाढो चुस्त चौबंद चालाक मज़बूत ॾाढो लॻो पियो आहे जवान मुड़ुस मां आयो आहियां तुंहिंजो वारिस आहियां या न्याणी मूंखे ॾे मां शादी करायां हुनखे थकिजी पिया आहियो शायदि न पोइ ज़िक्र पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह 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 मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तवज्जो आहे तव्हांखे दिल चई हाणे कलाक पूरो थी वियो आहे दुआ घुरूं ईअं त कोन थींदो सुभाणे वाइदो तव्हांखे करणो पवंदो ॾींहं जो कंदो हथ त हणंदो सीने ते हथ अबा मेरी तुंहिंजी मर्ज़ी भाउ रिश्ते जे लाइ भाउ खे चई दादा पुट तुंहिंजो सुहिणो जवान पर यार मां न्याणीअ सां वाइदो कयो आहे हुनखे मुड़ुस ॾींदुसि क़ुर जो हाफ़िज़ हुनजी डिमांड आहे हुन घुर कई आहे त मूंखे क़ुर जो हाफ़िज़ ॾे मां बि हाफ़िज़ाणी आहियां मोटी आयो पुट खे ॿुधायई अबा क़ुर जो हाफ़िज़ सोचे कुंवार बि चवंदी क़ुर जो हाफ़िज़ हुजे हाणे यार मुश्किल आहे तूं हाफ़िज़ न थिए के अब्बा मूंखे मोकल ॾे त मां बि क़ुर जो हाफ़िज़ थी अचां वाह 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 अब्बा तुंहिंजी मर्ज़ी न तो मुंडे जे वर चढ़ियो साईं मूंखे क़ुर जो हाफ़िज़ बाबा तूं 30 सालनि जो ॾींहुं क़ुर हाफ़िज़ कोन थी सघंदे कोन यादि थींदो क़ुर 30-35 सालनि जो क़ुर साईं न मां यादि चई चङो भला करसि पोइ 10 सालनि में क़ुर यादि कंदे चओ सुभाणे अल्लाह ईअं नथा ध्यानु चओ असांजे हिकिड़ो हाफ़िज़ आहे उन हेॾे वञे हा त महीने में पग बदिराए छॾे था मां सम्झो था मुंहिंजी ॻाल्हि नालो नथो वठां हुनजो अहिड़ा ॿाहिरि भला वरी वटि आयो 10 साल में मूंखे हिकिड़ी राति में क़ुर जो हाफ़िज़ कर मूंखां सोटड़ी हली वेंदी मूंखे निकाह करणो आहे हिकु राति में चई बाबा हिकु राति में वरी भॻो वरी ॿिए हाफ़िज़ वटि आयो तवज्जो आहे थका त कोन आयो न वरी हुन ॾींहं 3 महीनो पूरो फिरियो कहा न कई हाणे रोंदो पियो अचे त यार कमु न थियो माइट मेणा ॾींदा शादी न थींदी हिकिड़ो अलाह जो बानो रस्ते ते मिली वियुसि चइजो घणो भॻो त घोरियो आसरो मलाहे सैयद तुंहिंजी ॿोली घणो भॻो त घोरियो आसरो मलाहे ला तक़नतू मिन रहमतिल्लाह तुरहे इन करे हबीबाणी जे हली पसबो मुंहुं निहार जो अदारो न हल मां तोखे वठी थो ला ही ख़ुश्क मुला न रब्बानी आलिम अल्लाह जो वली कामिल रात त वॾी आला पर रुगो तोखे नज़र करे त क़ुर जो हाफ़िज़ बनाए छॾे आओ न चओ सही ॻाल्हि आहे ताक़त आहे हिन वारनि खे पावर आहे हिन वारनि जो मशाला किथे वठी आयुसि पिरियालो ॾाढा पिरियन जी लोह
ओ जिते मुझा महबूब ईंदा हुया हजरत मखदूम मोहम्मद इस्माइल रहमतुल्लाह ताला अलैह पिरानो में जी मज़ारा एॾो वॾो कामिल वली हुयो पीर साईं सैयद मोहम्मद राशिद रोज़े धणी रोज़े वारा पीर पैगारे जो मुर्से आला उनजो बाबो मोहम्मद बका शहीद भी उनजो मुरीद हो वॾी ॻाल्हि आहे हल परवाह न कर रात भी न रात वॾी ॻाल्हि आहे हिकिड़ी नज़र तोखे कंदो क़ुर जो हाफ़िज़ थी वली कम ईंदा आहिनि चओ ॾाढा चओ ईंदा आहिनि माशाअल्लाह आया गरजी जी आयो वठी रुनाई ओशगारू रुनाई अल्लाह जा वली रहमत हूंदा आहिनि भाकोड़ो पाइजे पुट रोन हाणे सुबुह न जॾहिं मां फजर नमाज़ ते मुसले ते बीहा त तूं मुंहिंजे सॼे पासे अची बीहजा किथे बीहजा ॾाढा सॼी राति निंड न आयसि आराम न कयई नेरनि खे निंड न बीठे गुज़ारियई वरी वरी अचे बांगे खे उथारे अञा ताईं न आयो आहे अञा ताईं न आयो आहे अञा ताईं न आयो आहे चई कर सुहाणे कजग जो टाइम आहे अल्लाह जो वली मस्जिद में ईंदो छाजो टाइम ॾाढा आयो हाणे न वरी मुसले ते बीठो अज़ान आई जॾहिं नमाज़ शुरू थी सॼे पासे बीठो अल्लाह जे वलीअ बरकातूं फजर जी नमाज़ पढ़ाए सॼे पासे चयो अस्सलाम अलैकुम वरहमतुल्लाह हिन हिकिड़े जे सदके पूरी सफ़ जा पासे वारा क़ुर जा हाफ़िज़ थी विया चओ थींदा न थींदा न ॾाढा जो थींदा न पहिरीं ॻाल्हि पे ॿुधाई मां मथे यादि अथव हले कान पहिरीं भुलिजी पिया हो मां सम्झां थो असां बि सवरो साईं फरमाए त वञ मोटी आयो न्याणी पीउ खे रबा ज़ुल्म करे छॾी हिनखे न मोटायां अम्मा मां चयो तोखां पुछा तोखे ख़बर आहे रंग जो सादो आहे मिसकीन आहे छा चयईं मेन माना ए अब्बा हुस्न में वो का